नमः वर्धिने च वर्धिने च नमः विधिने च वचने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो नभ्याय च हन्याय नमो विष्णवे च नमः दूताय प्रहिताय नमो संजये च नमते नमस्तीक्ष्णेशवे च विधिये नमस्मायधाय च सुधन्वने नमः श्रुत्याय नमत्याय नमः काट्याय नीत्याय नमः सूर्याय च सरस्याय नमो नाद्याय च वैशन्ताय नमः सूर्याय च रक्याय नमः दक्षाय च दक्षाय नमो मेघ्याय च दित्याय नमः ईध्याय च रक्याय नमो वाक्याय च रेश्म्याय नमो वास्पव्याय च वास्तु आय च हर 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 नमः सोमाय रुद्राय कामाय रामाय नमः शन्नाय अशुभये नमः उग्राय धीमाय नमो देवधाय नमः अन्त्रे हरिये नमो क्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे नमः विभवे नमः शङ्कराय नमः स्कराय नमः